हरिः ॐ नमस्ते रुद्रमन्यवौतोतैखवे नमः बाहुभ्यामुत ते नमः जाते रुद्रशिवा तनूरघोरा पापकाशिनी तया न स्तन्भासन्तमया गिरिसन्ताभिचाकसेः यामे गिरिसन्तहस्तेभिवरस्तभे शिवां गिरित्रतां कुर्माहि गुंसेः पुरुखं जगत शिवेन वचसा त्वा गिरिसाक्ष वदामसि यथा नः सर्वमि जगदयुक्षगुं सुमना असत अध्यवोचदधिवक्ता प्रथमो देव्यो भीकिक अहिंस सर्वाञ्जं वयन्त सर्वास्य यातु धान्यो धराचेः पराशुभ असौ यस्ताम्रो अरुण उत बभ्रुः सुमङ्गलः जय चैन गुं रुद्रा अभि